हार गवा जमा कर काजी के गुरा आई निकाह करे वठो न सा शाका सिर्फ मुंहिंजी आहे मां हुनखे कंहिंजो न थियण ॾींदुसि छा साईं बाप गुलाम शाह कंहिं दुश्मन खे कमज़ोर ऐं हक़ीर नाहे सम्झंदो मुझे परोपकार की अखिन के करे बुझारो दिखाई बुधाए खुदा चुके ये सारे सगे छड़े अधूरा ख्वाब रह जीवया तू भी न हींअर इलाही बेहया थी वियो आहीं सो हींअर मां आख़िरी दफ़ो चवंदी मई ऐं बार बार कोन चवंदी मई कन खोले ॿुधी छॾिजां तुंहिंजे रात जा कन त खुलियल आहिनि ऐं तुंहिंजी ज़बान मां प्यार जा अल्फाज़ ॿुधण जे लाइ मां ॾाढो बेचैन थी आई लव यू मुंहिंजो माज़ी धोखेबाज़ी में गुज़रियो आहे सवेर मां कुझु सम्झुसि न तव्हां छॾे ॾियो हिननि ॻाल्हियुनि खे मां हुननि ॻाल्हियुनि खे रिपीट नथी करणु चाहियां इहा कहिड़ी ॻाल्हि आहे त को ॿियो मर्द राहत बणिजी तव्हां सां ॻाल्हाए पियो ऐं तव्हांखे ख़बर ई न पई इहा ई त ग़लती थी मूंखां ऐं उन महिल ई राहत अची वियो पर ईअं करण सां छा थींदो इन सां ईअं थींदो जॾहिं रोलू राहत बणिजी फिज़ा आपी खे कॉल कंदो त फिज़ा रोलू खे राहत सम्झी हुननि सां प्यार मोहब्बत जी ॻाल्हियूं कंदी पर जेकॾहिं जे इहो रोलू सभु कुझु क़दम खयां आहिनि न त ख़ुदा जो कसम मूंखे किथे मिलियो त मां ज़िंदा दफ़न कंदीमांसि रोलूअ खे फिज़ा आपी तव्हां ईअं छा था चओ रोलू ईअं छो कंदो जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि आहे न तूं हितां हलियो वञ अजाई गड़बड़ न थी पवे ठीकु आहे त पोइ मां हलियो थो वञा पर मुंहिंजी फिज़ा जो ख़्यालु रखिजो किथे हू कावड़ में अची पाण खे नुक़सान न पहुचाए आखिर केस ताईं मां पंहिंजे दिलि खे संभालियां ऐं माण्हुनि खे सफ़ाई पेश कंदो रहंदुसि काश तूं मुंहिंजे दिलि जो मान रखी आहे न राहत तूं ग़लति तो समझी ख़बर नाहे मूंसां अलाए केरु पियो फ़ोन ते ॻाल्हाए पर आवाज़ त बिल्कुलु तो जहिड़ो हो ख़ुदा जे लाइ इहा पंहिंजी मासूमियत वारी अदाकारी छॾे ॾे ऐं तुंहिंजे मासूम चेहरे जे पोयां मूंखे तुंहिंजो असली चेहरो नज़र अची रहियो आहे राहत मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधी वञ राहत मां ग़लति न आहियां मूंखे ग़लति न सम्झ
हेलो, छो तू मूंखे बार बार कॉल पे करें? छा तमाशो लगाए रखियो अथई? राहत तो मुंहिंजी मोहबत खे सम्झो छा आहे। सताई मूंखे कॾहिं गम ॾिनो आहे, कॾहिं ख़ुशी, कॾहिं दूरी, त कॾहिं एतिरी त वेझड़ाप ॾिनी अथई जो हींअर मूंखां वक़्त बि नथो कटिजे। तो आख़िर मूंसां ईअं छो थो करी? छो थो करे तूं मूंसां? ॿुधाए मूंखे त छा सम्झो आहे? छा सम्झो आहे तूं मूंखे? मां त तोखे पंहिंजी ज़िंदगी सम्झियो हुयो। पोइ राहत केरु पंहिंजी ज़िंदगीअ सां ईअं त कोन कंदो आहे जीअं तूं थो करी मूंसां। खेॾे त तूं पई मुंहिंजी मोहबत सां, मुंहिंजे जज़्बात सां। राहत तूं मुंहिंजी ॻाल्हि सम्झी छो नथो? इन सभिनि ॻाल्हियुनि जो ज़िम्मेवार इहो रोलू आहे। रोलू? केरु आहे इहो रोलू? हू अम्मा जे सोतेले भाउ जो पुटु आहे। ऐं ख़बर नाहे त हू मुंहिंजे पोयां हथ धोई छो भॼी वियो आहे। राहत प्लीज़ तूं हिकु दफ़ो सिर्फ़ु घर अच, मां तोखे सभु कुझु ॿुधाए छॾींदमि। प्लीज़ अच घर में। ठीकु आहे, मूंखे जॾहिं अचिणो हूंदो त मां अची वेंदुसि। हाणे फ़ोन बंदि कर, मूंखे थोरो कमु आहे। त पोइ मां तुंहिंजो इंतज़ारु कंदसि। ऐं पोइ त अचिजांइ ज़रूरु।